ए जो दौड़ धापड़ आपण मैंने देखुं आंबुलांस पछे पछे लोक मैंने दौड़ी दौड़ी जाऊँच लोक मैंने आंबुलांस पछरे दौड़ी दौड़ी जाऊना से जाऊँ ह्यूमान सागर भल पाइबार स्नेह को सामुदी सामुदी कहीं एम्स हस्पिटाल से दिन रात्रि आंबुलांस बाहर की जाऊला पछरे शह शह लोक दौड़ी दौड़ी चली एते भल पाइबा एते स्नेह श्रद्धा से जो ह्यूमान सागर को एते भल पाते लोक मैंने जो भल पाइबा जो धोखा दि जाए से धोखा बाबद न्याय मिल तो बर्तमान प्रश्न उठुची ह्यूमान को न्याय मिल तो दिन पर दिन अतिक्रम कर चली मास पर मास अतिक्रम कर वर्ष मुआ हेबा अभिमुखे ह्यूमान मृत्युर समय सीमा 19 शताब्दी इंग्लैंडर भूतपूर्व प्रधानमंत्री विलियम ह्यूआर्ट ग्लाडस्टोन कही जे जस्टिस डिले इज जस्टिस डिनाय। यही क्रम चिंता कले ह्यूमान को न्याय ठीक भाव मिल तो संगीत प्रेमी माने उत्कंठार सह अपेक्षा कर प्रिय कंठशिल्पी को केबे न्याय मिल समस्त आखिरे दोषी जल जल हो देखा केवल न्यायर नागफाशरे बंधाइबा अपेक्षा कर सर्वसाधारण जनता। प्रोग्राम स्थल अत्यधिक असुस्थता हेतु ह्यूमान गाई पारंतिनी किंतु तार शो को बुझुथिबा लोक माने ताकू कोन झुंगाई दे पुणी गाइबा बाध्य करती एवं ह्यूमान सागर गाँती जीवनर शेष मुहूर्त गाइबा को न जीवाई मना करिबारु तांकु जबरदस्त माड़ मारिबा एवं तांको ठारू पैसा दे एवं तांकर अकाउंट को संपूर्ण खाली करिया पाई प्रबल निर्यातना दिया जाउथिबा एहार सत्यता रही। ए बाबद अनेक कलाकार प्रेमी एवं ह्यूमान सागर मुख साक्षी थिबा तांकर बंधु माने मीडिया आगे समस्त कथा कही दैछंती। एहाठारू बड़ अपराध किछि न थाई पारे। एहार मुख साक्षी अनेक जो सब जानी से माने सर्वसमक्ष सारा ओडिशावासी आगरे निजर मतामत उपस्थापन करी डकरा जाऊ नहीं पचरा जाऊ नहीं एवं ह्यूमान सागर मृत्युर रहस्य को उन्मोचन करी दोषी मान को बांधिबा तत्परता जो भावे प्रकाश पाइबा कथा से भली प्रकाश पाऊ नहीं। दोषी को बांधिबारे विलंब हेउछि काहीकि जड़े युवती विरुद्ध में माँ द्वारा अणाई अभियोग मिछ सामान्य केतोटी गीत गाई राताराति कोटिपतिर जीवन यापन करने कौन मिछ नियाश्री माँ शेफाली सोना को आखिरू अविरत झरी चलुछि लुह पुत्र आरपारी को चलीजा जी दुख नुहे बेसी दुख पुत्र को न्याय मिलबारे विलंब हेबा ह्यूमान साक्षी देवा अपेक्षा करिसंती शह शह लोक एमिति विलंब हेले लागुछि ह्यूमान को न्याय मिल तो। गुरुजी को अपमान आमर गोटे कथार अच्छी जहाँ को जॉर्ज वाशिंगटन दिने कही सक्सेस हैज मेनी फादर्स बट फेल्यूर इज एन ऑर्फन अर्थात सफलतार अनेक बापा हेले विफलता एक अनाथ छुआ। वास्तविक ह्यूमान जीवा परे परे बाहरी पड़े शह शह बापा किए कहला ह्यूमान को मु तैयारी करिछि किए कहला मु तैयारी करछि किए कहला मु किए कहला मु किए कहला मु मु रे फाटी पड़िला मेडिया ह्यूमान सागर को नारे किए केते कथा गपी निजर आत्म प्रशंसा करि चलिले हेले ह्यूमान को न्याय देबा पई अनै अनै ओडिशावासी प्रतिदिन विफलतार स्वाद चाखुछंती सेते बेलकु कहार देखा नाही। एही मर्म को आखि आगरे रखी हॉलीवुड इंडस्ट्री जड़े नामी व्यक्ति एवं अनेक प्रश्न पचारिछंती गुरुजी को। गुरुजी म्यूजिक साइंटिस्ट से क्यों अष्टम स्वर करिछंती बतांतु। निजको ह्यूमान गुरु कहूथिबा गुरुजी ह्यूमान को न्यायर लड़े सामिल न होई निजर गजल शो करी तांको माँ को अतिथि रूपे डाकिबा केते दूर यथार्थ। गुरुजींकर दिल्ली रु पल्ली पर्यंत सर्वत्र चिन्हा तांको न्याय मिलिबारे विलंब काहींकी। शिष्य प्रति गुरुंक कर्तव्य कौन? गुरुजी ठारू ह्यूमान टंकाटीए नियंती नहीं ताहेले से पैसा हेला कौन? एभली अनेक प्रश्नबाण करी हॉलीवुड इंडस्ट्री रे चर्चा सृष्टि होईछि। गरीब परिवार रु आसी मुंड झाल तुंडरे मारी ह्यूमान आसीबार बहु पूर्वरु कटकरे निजर कोठाबाड़ी घरद्वार करिथिबा गुरुजी ए प्रश्नर कौन उत्तर देवे ओडिशावासी अपेक्षा करी बसिछंती। कुआडे गले रेखा
ହ୍ୟୁମାନ ଯିବା ପରେ ତାଙ୍କର କାହିଁକି ମିଳୁନି ଦେଖା। ଓଡ଼ିଶାବାସୀ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଉଛନ୍ତି। କାଉଟିଏ ମରିଗଲେ ଗଦା ହେଇ ପଡୁଛନ୍ତି ହଜାର ହଜାର କାଉ, ମାଙ୍କଡଟିଏ ମରିଗଲେ ଗଦା ହେଇ ପଡୁଛନ୍ତି ହଜାର ହଜାର ମାଙ୍କଡ। ହେଲେ ସଙ୍ଗୀତ ଦୁନିଆରେ ଥାଇ ରେଖା ହ୍ୟୁମାନଙ୍କ ସଭାଧାରାରେ ଠିଆ ନ ହେବା, ତାଙ୍କର ସ୍ମୃତିଚାରଣ ନ କରିବା, ହ୍ୟୁମାନଙ୍କ ଦୁଃଖରେ ଭାଙ୍ଗି ପଡିଥିବା ଅନ୍ୟ ସାଥୀ କଳାକାରଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଛିଡା ହୋଇ ଭଲମନ୍ଦ ନ ବୁଝିବା, ଏହା ଏକ ବିରାଟ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ସୃଷ୍ଟି କରିଛି। ଅନ୍ତରା ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ, ଅସୀମା ପଣ୍ଡା, ପ୍ରଜ୍ଞା ଏବଂ ଆହୁରି ଅନେକ କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ କଳାକାରମାନେ ହ୍ୟୁମାନଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଶଯ୍ୟା ପାଖରେ ରାତିସାରା ଅନିଦ୍ରା ହୋଇ ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଥିବା ବେଳେ ଆଗଧାଡିର ଜଣେ କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ ହୋଇ ରେଖା ନ ଆସିବା ଆତ୍ମୀୟତା ଓ ମ୍ୟୁଜିକ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ପ୍ରତି ଏକ ଆତ୍ମଘାତୀ ଏବଂ ବିଶ୍ୱାସଘାତକତା ବୋଲି କଳାକାରମାନେ ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି। କିଏ ଆସିବା ନ ଆସିବା ଅଲଗା କଥା, ରେଖା ହ୍ୟୁମାନଙ୍କ ଯୋଗୁଁ ହ୍ୟୁମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଗୀତ ଗାଇ ନିଜର ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। କାରଣ ରେଖା ଜଣେ ପ୍ରବୀଣ କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ ନୁହନ୍ତି। ସେ ସିରିଏଲ କରିବାକୁ ଆସି ହ୍ୟୁମାନଙ୍କ ଛାଇରେ ବାଇଚାନ୍ସ ସିଙ୍ଗର ହୋଇଯାଇଥିଲେ। ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କର ଏଭଳି କଥାବାର୍ତ୍ତାରେ କେତେ ବାସ୍ତବତା ଅଛି ତାହା ଅନୁଧ୍ୟାନ କଲେ ଜଣାପଡ଼ିବ। କୁଆଡ଼େ ଗଲେ ଆତ୍ମଘୋଷିତ ମା ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ଗୋଟିଏ ଶୋରେ ଅର୍ପିତା ପୁରା ଠୁମକା ମାରି ନାଚୁଛନ୍ତି, ଆଉ ହ୍ୟୁମାନ ଅତିଥି ହୋଇ ପ୍ରତିଯୋଗୀମାନଙ୍କୁ ନାଚି ନାଚି ଉତ୍ସାହ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଦେଖାଯାଉଛି ଶୋରେ ଜଣେ ସୁନାମଧନ୍ୟ ମହିଳା ହ୍ୟୁମାନ ମୋତେ ମା ଡାକନ୍ତି ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ସେ ମୋର ଗେହ୍ଲୁଟା, ଧନଟା ଏବଂ ସେ ମୋର ଗେହ୍ଲା ବୋଲି ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ମିଳେ ଯେ ହ୍ୟୁମାନଙ୍କର ଝିଅ ଜନ୍ମଦିନରେ ସପରିବାର ମଧ୍ୟ ସେଠାକୁ ଖାଇବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ହେଲେ ହ୍ୟୁମାନଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଶଯ୍ୟାରେ ତାଙ୍କ ଝିଅ ଭେଁ ଭେଁ କାନ୍ଦୁଥିଲା ବେଳେ କାହାରି ସେଠାରେ ଦେଖା ନଥିଲା। ସାରା ଓଡ଼ିଶା ଯେତେବେଳେ ଧାଇଁ ଆସିଲା, ସେଇ ମା ଜଣକ କେଉଁଠି ଥିଲେ? ମୃତ୍ୟୁ ଶଯ୍ୟା ପାଖକୁ ତାଙ୍କୁ ଟିକେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଆସିଲେ ନାହିଁ। ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ତାଙ୍କର କମ୍ପାନୀ କାଳେ ହ୍ୟୁମାନ ସାଗରଙ୍କ ଘର ପାଖରୁ ମାତ୍ର ଅଳ୍ପ କେଇ ହାତ ଦୂରତାରେ। ହ୍ୟୁମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍ମୃତି ସଭା ବି ସେମାନେ ଆୟୋଜନ କରିପାରିଥାନ୍ତେ। କାରଣ ହ୍ୟୁମାନଙ୍କର ଗୀତରେ ସେମାନେ କାଳେ ପ୍ରଚୁର ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନ କରୁଛନ୍ତି, ଏବେ ମଧ୍ୟ ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନ କରୁଛନ୍ତି। ଏହା କଳାକାର ଜଗତ ପାଇଁ ଏକ ଅସୁସ୍ଥ ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି କରୁଛି ବୋଲି କଳାକାର ପ୍ରେମୀ ଏବଂ ସମାଲୋଚକ ମାନେ କହୁଛନ୍ତି। ଡାମେରା କହୁଛି ଯେ ତାଙ୍କ ଶ୍ୱଶୁର ଯେତେବେଳେ ଚାଲି ଯାଇଥିଲେ, ସବୁ କଳାକାର ମିଶି ରଘୁନାଥଜୀଉ ମନ୍ଦିରରେ ଏକ ସ୍ମୃତି ସଭାର ଆୟୋଜନ କରିଥିଲେ। ହେଲେ ହ୍ୟୁମାନ ସାଗର ଯେତେବେଳେ ଚାଲିଗଲେ, ତାଙ୍କ ପାଇଁ ଏତେ ବଡ଼ କମ୍ପାନୀ ତାଙ୍କ କଥା ଟିକେ ଚିନ୍ତା ନ କରିବା, ଏହା ଏକ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ଏବଂ ଆତ୍ମଘାତୀ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ସହିତ ସମାନ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ସେମାନେ ଭୁଲିଯିବା ଉଚିତ ନୁହେଁ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଡାମେରା କହୁଛି ଏତେ ବଡ଼ ଲୋକ ଏମିତି କେମିତି ହୃଦୟହୀନ ହୋଇପାରିଲେ? ଡାମେରା କହୁଛି ଏତେ ବଡ଼ ଲୋକ ଏମିତି କେମିତି ହୃଦୟହୀନ ହୋଇପାରିଲେ? ଯାହା ବି ହେଉ, ହ୍ୟୁମାନ ସାଗରଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ନ୍ୟାୟ ମିଳୁ। କଳାକାରଙ୍କୁ କାଳ ହେଇଛି ନିଶା, ମାରିଦେଉଛି ମଦ। ଚାଲିଗଲେ ବିଶିଷ୍ଟ ସଙ୍ଗୀତ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଅଭିଜିତ ମଜୁମଦାର। ଦାଦାଙ୍କ ବିନା ଗୀତ ଅଧା। ବିରାଟ ଏକ ଶୂନ୍ୟସ୍ଥାନ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି ସଙ୍ଗୀତ ଜଗତରେ। ଜଣେ ବିଶିଷ୍ଟ ସୃଜନଶୀଳ ସଙ୍ଗୀତଜ୍ଞଙ୍କୁ ହରାଇ ସମଗ୍ର ସଙ୍ଗୀତ ଶିଳ୍ପ ଶୋକସାଗରରେ ଭାସି ଯାଉଛି। ତେଣୁ ଆମେ ଆସନ୍ତୁ ସଚେତନ ହେବା, ନିଶାଠାରୁ ଦୂରରେ ରହିବା। ଯୁବ କଳାକାରମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ, ସେମାନେ ନିଶାଠାରୁ ଦୂରେଇ ରହି କଳାର ସଯତ୍ନ ସେବା କରନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ପ୍ରତିଭାକୁ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଛାଡ଼ି ଦେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଲଣ୍ଠନ ଟିଭି ସତ କହେ, ଲଣ୍ଠନ ଦେଖାଏ।